अपन जहाँ जाते हैं सबको खुश कर देते हैं। अउ पापा टी I रहिस ना, हमन चाहतेन ना 10 साल पहली कार ले लेतेन, लेकिन मोर ऊपर तो भरोसा, लेकिन सामने वाला कैसे चलात कैसे नहीं, तेकर छोड़ के मैं केहेंव नहीं लेन, कार वार नहीं लेन। बड़े बड़े पुलिस साहब लोग के साथ मेरा पापा के उठना बैठ, एक झन कलेक्टर लेवल के आदमी घलो बैठथे मेरा पापा से। मन पूरा नाम का लिखथो? मैं तो वर्मा लिखथों। हमर मामा मन गौंटिया परिवार के आय, हमन मंडल परिवार के हर। बहुत कम रहते हैं जी गौंटिया परिवार लोग, जाने। मेरा पापा कमाना चाहता तो बहुत कमा लेता, लेकिन कभी बेईमानी नहीं करिस मोर बाप हा। आज तक हराम के रुपया नहीं है मोर घर में। मैं आज तक नशा पट्टी नहीं किया, कभू दारू ल हाथ नहीं लगा, सौंफ तक नहीं खाया। लात दू पैकेट आशिकी। बचपन से कसम खाए हों, कभी नशा नहीं करूंगा, भोग नहीं करूंगा, रोज गायत्री मंत्र ला पढ़ के सोथंव। हाँ, हमन गायत्री परिवार वाला हन। तो यकीन नहीं मानबे कि मेरा पापा को एक स्टार वर्किंग मिल गया था। मेरा पापा बोले, भले 5 साल मेरे को लेट प्रमोशन दो, लेकिन मैं अपना गांव, शहर और घर छोड़ के नहीं जाऊंगा। ऐसा है मेरा। हमन सब भाई मन करोड़पति, करोड़पति हरन, फर्स्ट डिवीजन, फर्स्ट डिवीजन पास हुए हरन। नहीं भाई, शो ऑफ नहीं कर रहा हूँ, बस मेरा बताने का उद्देश्य ये है कि हमन सब सेटल, सेटल हरन। कुछ भी हो भैया, किसी को पैरालिसिस भर नहीं होना चाहिए। आप मन के हस्बैंड हा का करथे? एकदम से नहीं सुने का कान ले? कुछ नहीं सुन सकता? ज्वाइनिंग कब है जी? नहीं, आप बता रहे थे ना पुलिस में अनुकंपा में लगा, तो कब डेथ हुआ आपके ससुर का? नहीं तो उसके बदले बेटा को नौकरी नहीं मिला। अच्छा, आपका लग रहा है। मैं 20 साल के रहेंव, मेरा पैर फ्रैक्चर हुआ था, इसी वजह से दौड़ नहीं पाया, नहीं तो मेरा भी पुलिस में लग जाता। इकलौता लड़का हरंव घर के। कॉलोनी में घर है हम लोग का, 55 लाख का। इलेक्ट्रॉनिक दुकान खोल के बैठा हूँ, रोज चार झन आके बैठते हैं, मस्त जिंदगी, कोई टेंशन नहीं।